बेबे, मेरी बात सुन ल्यो, 3-3 किल्ले बांट दिए थारे तीनों के। अर इब अपना करो और खाओ, हमने कोई मतलब नी। तो माँ, यो के मतलब होया? इनके तो आदमी है, ये तो कमा के खा लेंगी, और ना भी कमावेंगी तो आदमी ल्याके खुआ देगा। तो बेबे, 3 किल्ले नाम करवा दिए रे, और के तू हमने धरेगी गहने? और फिर मन्ने खा लिए। मन्ने ठेका ना है इस बात का, कौन करेगा और कौन नहीं करेगा। 3 किल्ले हमने बूढ़ा बुढ़िया ने अपने राख लिए, हम अपना कर लेंगे। तो माँ, ये तो बरोबर नहीं है। चलो कोई ना, साथ छोड़ भी देवेंगी। तू तो मेरी सासू है ना, तन्ने तो साथ देना चाहिए मेरा। और फिर खेतां में रातू पाणी लागे है, मैं क्यूकर पाणी लगाऊंगी? अच्छा, इब तन्ने या चीज दिखण लागी? थारे तीनवां के बीच में मेरे पे ना पिस्या जा। इब तो थारे मन में हो के मैं, वा भी बता द्यो। मन में क्यों नहीं थी माँ, सीधी बात है, दे दिए तो किल्ले दे दिए, और बेबे अपना करिए और खाइए, म्हारे ते कोई उम्मीद मत लगाइए। कदे तू नू कह दे के इसने भेज दे गेल्या या उसने भेज दे, म्हारे धणी नहीं जावेंगे तेरा काम करण खातर। आई बात समझ में? आज ए सोच लिए माँ, जो कुछ करना है, इसने राखा है ना तो अपने दम पर राखा है, नहीं तो भेज दे वैसे, क्या इसका करना। अरे या बात आपके खातर भी है माँ, कदे आप नू कहो के आज तेरा बाबू बीमार है या आज मेरी आसंग खराब हो रही, मन्ने दिखा ल्याओ या मेरा काम करवा दो, हम नहीं करांगे। ए, तम अपना कर ल्यो, मन्ने तो किमे ना जरूरत, हम तो अपना आप कर लेंगे। तो अपना तो करां ही हम, कोई दूसरा थोड़ी करके। ढलती उम्र है माँ, इतना डिठौरा अच्छा कोनी होया करे, ठीक सै, आखिर में बहू बेटे काम आवैंगे, और इसका तो धणी भी कोनी है, तो के काम आवैगी? बहू बेटे तो देख ली। कहूँ, मेरे धणी कोनी, और बालक इब पैदा थोड़ी होया है, इसकी कोई आस थोड़ी है। तो बेबे, इसने गिरवा के अपने घरां चली जा, क्यां तै पड़ी तू, हमने बेरा किल्ले की मारी पड़ी है। मैं मेरी सासू तै बात करण लाग रही हूँ, तन्ने बीच में बोलण की जरूरत ना है। ले ले तो, कोनी ले तेरी मेर, दे दिए तो दे दिए। माँ, तू तो सोच ले, तेरा ही किमे लागता होगा, यो बेटा ही मरा है, बालक तो तेरे बेटे का ही है। सोच रखी है, मन्ने कर दिया फैसला। अब 3-3 किल्ले हैं थारे धोरै, कमाओ और खाओ, क्यां का घाटा नहीं। तमने किमे भूख लागेगी तो काम कर लियो, और नहीं लागे तो अपने बैठे रहियो। तो माँ, यो तो किमे फैसला कोनी, यो तो कोई समाधान कोनी होया। और हाँ माँ, जब किल्ले बांट दिए ना, तो नू मत कहिए, इस जगह में ते इसका कटेगा और इसमें ते इसका। जो नहर धोरै 3 किल्ले आं ना, तीनू हम लेवांगे। म्हारे पाती आए हैं, फेर मन्ने पहला कह दी, तुम दोनों सुन लो बेबे। थारी मर्जी, मन्ने तो बांट दिए। पाणी आले लेणे हैं, बिना पाणी आले लेणे हैं, वो तुम देखो इब। फिर मेरे किल्ले भी थम ही बो लियो, मैं के करूंगी बो के? बेबे, इब तन्ने बड़ी सूझगी या बात कि मेरे किल्ले भी थम ले लियो। क्यां तै? अपने बो, जिसे पाती आं उसे बो, हमने ठेका ना ठा राख्या तेरा। इब तेरे किल्ले बोवां, पाछे तेरा नंदलाल जमवावां, फिर उसने खिलवावां। यो ए काम है के जिंदगी में? बहुत भतेरे काम सैं हमने। अरे, इतना ही भला सोचण लाग रही तो तू चली जा ना अपने घर ने, फिर तो रह जांगे अड़ै म्हारे। फिर इब बो ल्यो, इब भी थारे ही हैं। अभी तो बोवां कोनी बेबे, ठीक है? दुनिया की गूंखोरी करवा दो। आदमी मरे बाद में भी लुगाई की बिरान माटी हो जाए, अगर मेरी होण लाग रही। हाय आरजू। हाँ? माँ के काम देखे तन्ने? देख कितनी स्याणी बणन लाग रही है। अपणे आगे तो किमे बोले जा है और उसके आगे किमे बोले है, देख ले तू। बेबे, असली नाश की जड़ मन्ने तो या बूढ़ी लागे है। आई बात समझ में? ये 3 किल्ले खुद ने राखे हैं, क्यां खातर राखे हैं कि काल ने इसका कोई नंदलाल पैदा हो गया ना तो मैं उसके नाम करवा दूंगी। स्याणी है या। अर देख, भाज के नू कह दी के थारा जी करे वे किल्ले बांट ल्यो, नू बेरा है, पाछे इसतै 6 किल्ले दूंगी, नू कह के नू कीमत पूरी हो जाएगी। हाँ, इब ये राजी भी हो जाएंगे, इनका मन में पेट पाप भी ना होगा। अगर इसी भली होंदी तो इसने किल्ले क्यां खातर देवे? नू नहीं कह दे, बेबे तू अपने घर ने जा, तेरा के आड़ै? ए, इसी ये या है, नू बता आपां ने कितनी गैल दबा ली इसके, कितनी गैल दबा ली। मटी घर ने जाण का नाम कोनी लेंदी, असली निखद सै या भी। पड़ी ए जमीन जायदाद खातर सै या। यही तो बात है बेबे, जब अच्छा अच्छा खाण ने मिलण लाग रहा, क्यां खातर जागी? कती लिकड़ के कोन जा या, आपां ने काढेगी बस, मन्ने तो इसा लागे है। चिंता ना करे, अगर या शेर है ना, तो आपां सवा शेर हां। इस बरगी तो हारांगे के बावली। अर वो भी पेट में बालक लेके कितने ही दिन काम धंधा कर लेगी। ब्याह जाएगी थोड़े दिन में, किम्मे कोनी आणी जाणी इस पर, टेक देगी गोडे। बेरा तो जब लागेगा ना, जब इब खेतां में पाणी लगाण जाओगी, जब बेरा लागेगा, अक मांगी होर कै भाई थे। बेरा लागेगा, और ये गाम गली आले हैं, ये आपे ना हाथ पकड़ेंगे, आपे ना जागी आपका गाम। बिना धणी के लुगाई पे ना रह्या जावे, और या समझती कोनी, या नू सोचे मैं सब कुछ कर लूंगी, पर हमने बेरा क्यूकर रह्या जा। बेबे, या असली डाकण है, या कोनी जावे, कोनी जावे, तू बेशक कोरा पेज पे लिखवा ले, असली है या। ना जागी तो भुगत लेगी। पर बात सुन मेरी, या जाओ चाहे ना जाओ, माँ के हिस्से के किल्ले इसके नहीं जाण देणे हैं, क्योंकि अपने भी पाते आवेंगे उसमें तो। हिस्सा ही बांटेगा तो फिर कह देंगे, कोई बात कोनी, एक किल्ला इसने दे दे, दो म्हारे तै दे दे। वाए तो चार चार किल्ले चाहिए बेबे हमने भी। और माँ बाबू ने बता के जरूरत है बे। कहण लाग रही, अरे इसकी मारी मर रहे हैं, सारा रोणा इसका सै, और किमे बात कोन्या। इन्ने जाण दो रोटी मिला कोन्या, सारा काम करते करते बदनामी का झंडा बांधण लाग रही है। सब कुछ करां हां और फिर भी हमें बदनाम। इसने तो बेचारी ने बस एक यो टैग लाग रहा है, या तो विधवा है या तो किते आ जा ना सकती। अरे हम के आड़ै कति नंगड़ घरां तै आ रही, हमारे किमे सै कोन्या के आगे पीछे। बस ठीक सै, रोणा ना गेर तू इसकी बातां पर। तिल इसकी बातां पर कोनी, माँ की बातां पर मेरा छो उठण लाग रहा है। माँ दोगला व्यवहार करण लाग रही है। अच्छी भी बनना चाहवे है अपणा आगे और बुरी भी है। आपां भी कर देंगे, आपां भले कोन तो। ठीक सै, जिसा ये करेंगे ना अपणे गेल्यां, उसा आपां कर देंगे। आग लागो। चल पीस ले इन्ने। बुढ़ले का भी रात में आऊंगी बात की। ले भाई, हुकटी भर लिया तो राम ने जाड्डा भी कसूता कर दिया। यहाँ सारा सेक भी लेंगे। सै के थोड़ी बहुत आँच में? आँच तो सै। फिर स्याणी, एक बात बता तू। तै यो जो फैसला करके आई है, यो सही सै के? मन्ने जो फैसला करया है ना, वो कुछ सोच समझ के ही करया है। बात तो स्याणी तेरी ठीक सै, फिर नू फैसला कर दिया, इस बोड़िया ने टिक लेण दें के फैसला करे पाछे भी? मन्ने तो लागदा कोनी ये जीण देंगे इसने। इस बात के मारे तो यो कदम ठाया है। टिकण तो ये पहले भी ना दे रही थी, कम तै कम इब अपणा अपणा तो करेंगी। अरे के जरूरी सै अपणा अपणा करेंगी, इसी भली सै के, और ना इसे टिंगर तेरा जचै सै। स्याणा, मन्ने सारी बातां का बेरा है। तमन्ना म्हारे भोली है, और ऊपर तै राम ने घाट निकाल ली इसकी गेला। इब जब न्यारे न्यारे घर हो जाएंगे, तो न्यू है, तमन्ना ने टिक लेण देंगी ये? देखो, मेरा तो घाटे जचै सै, आगे बस लेण देंगे इसने। और भगवान ने भी सारे दुख इस ताईं ही देणे थे। ये बता, इसके पेट में बालक भी सै, हैं, काल ने छोरा हो, छोरी हो, चलो खुशी की बात सै। अब न्यू सोचां भाई, अपणे तो पोता हो जा आंगण में, और आप ही सहारा लावां हां, फिर ये लाण तो कोन दें, आप ही किमे करां ना, जिद आप ही ने कोन जीण दें। एक बार भगवान सुथरी ढाल औलाद पैदा तो कर दो, सहारा तो फिर हम आप ला देंगे। इनका के है, इनका तो नौकरी भी है और फिर किल्ले भी बराबर के दे दिए, और म्हारा जो कुछ है वो हम तमन्ना ती दे देंगे। या बात ठीक है स्याणी, आप इनकी छाती पे ले जाणा सै, इसका दे दें, इसका थोड़ा बहुत सहारा लाग जाएगा। क्यों इसका सिर पे माणस होवार तो आप ही आंट कोन थी भाई, आप पे कमा के खुआवार, इब तो आप इन तो सारी सोचणी पड़े सै। और ये सै बरोबर, ये कोन सोचदे जम्मा भी, ये तो न्यू सोचे या घर तै लिकड़ जा, रांद कटे इसकी, तो ये किल्ले भी म्हारे आ जा। ठीक कह स्याणा। अर देख लिए, वो बालक इब कदे तेरे धोरै आवे अर तू और क्यां की हाँ भर दे। अरे मैं क्यां ना भरूं था, अर वैसे भले भी कोनी। वो तो के बतलावें सैं मेरे धोरै बैठ के, बहू तेरे तै किसी की बतलावें सैं, ये कोई सा समझदार कोनी। मन्ने तो किते ना इनकी बतलाण की जरूरत, बतलाऊंगी जब भी बोली ताने मारेंगी, और तो उन्हें कुछ करणा ना आता। अर तन्ने एक बात और बता दूं स्याणी, ये दोनों टिंगर, दोनों बहू सैं ना, ये अपनी रोटी देके भी न्याल ना करेंगे। या रोटी देगी ना, तो तमन्ना बेटी रोटी दे सका भी ना। और देख, वा बेचारी पहली ही दुखिया सै, उसे का सहारा तू है सै बस, और कोई कोनी। ये तो उसकी टांग खींचण में लगी रहे सैं। मैं सारी बातां ने समझूं हूँ, पर के करां, उसके सुख खातर मन्ने यो कदम उठाया है। ना, ठीक करया स्याणी, यो तो तन्ने समझदारी आला काम करया। और बाकी सै ना, तमन्ना ने कोई तकलीफ ना होण दे भाई, भगवान ने तकलीफ दे दी, उसका तो आप ही के करां, छाती के ला के राखिए। और बालक पेट में सै, उसका काम धाम भी कमे करवाइए, ठीक सै ना? ठीक सै। हाँ, तू, मैं हुकटी भर लूँ, तू एक चाह बना दे, जाड्डा हो गया तो। हाँ, थोड़ी पी लिया, मेरे तो रोटी खाए पाछे कालजे में बैठ रहा जाड्डा। भाई, 15 दिन पड़ेगा यो सकरात ताईं, पाछे जाके ठीक होगा। सारी छड़ी निन्ना निन्ना गेर राखी है। न्यू कोनी ना बड़ सिर गेर दूं। अरे ये तो पानी भरया पड़ा है, बता, तोड़ ले तो ठीक। बताई ना उतर। घर ने काम आओगी या तो। ये क्यूकर पानी लगावां है जाड्डा का मैं? बेरा तो उस महारानी ने बेरा लागेगा, पानी लगाओगी जब इसा जाड्डा में। सुनो के? ओ तेरी। हाँ। आ जाओ, खा लो रोटी। अरे, मैं न्यू देखूं था, पानी पहुंचे जा दिखा, फिर बदल दिया नाका। लागे ना के पानी? बस ये दो टुकड़ी सी और रहगी। इस साइड तो परली बलना तो सारा भर दिया, और वे दोनों किल्ले भी। हम तो नू कहो के सारी क्यारी पाणी की भर दी, या क्यारी तो खाली पड़ी है, मैं आड़े कह आई हूँ, खाली पड़्या है यो तो। अरे तो मैं नू कहूँ सूं, उस साइड के भरे सै, यो खाली पड़्या, तेरे तै पहले बताई थी, इस साइड नै काटांगे, यो भर दिए। चल ठीक सै, लाग जागा पाणी इब तो। अरे इब तो और भी बढ़िया तरियां लागेगा ना पाणी, इब तो अपणी चीज होगी ये। अपणी? ये के ठेके नै थोड़ी ले राखी सै, ये भी अपणे होंगे। पहले तो ठेके बरगा काम था, अपणे तो इब होए हैं। अरे तेरा दिमाग दुमूग ठिकाणे पे सै, तू पागल होगी, के बात सै के नहीं, बात बता। एक तो टाढो मन्नै, आराम तै पूछ ले, बात पूछणा चाहो तो। खुशी की बात है। अरे खुशी आली में भी तन्नै जलेबी बणा राखी सै, किमे बताओगी जिब ना, घुमाण लाग री बात नै। इब ये तीनों किल्ले अपणे हैं। पहले किसके थे? पहले माँ बाबू के थे। अरे तो इब भी माँ बाबू के सै। माँ बाबू के तीन किल्ले हैं ना, वो पहाड़ के नीचे है, और जो नहर के नीचे है ना, वो तेरे बड्डे भाई के हैं, और ये तीन किल्ले अपणे हैं। बंटवारा कर दिया माँ नै। वाह, मौजे कर दिया तो, या तो सच्चे खुशी की बात है। मैं नू सोचूं इन गेवां पे रो फिरवा के अड़े टेंट लगवा दूं और बढ़िया प्रोग्राम करां, है ना? अरे घर नै रहो सो ये करियो, पाड़ तुवाड़े, और किमे काम कोनी आंदा होगा थमने? पाड़ तुवाड़े हमने कर राखे हैं, पाड़ तुवाड़े तो थारी बहू ने कर राख्या है, वो बन्नो बैठी ओड़ै विधवा। अर के माँ ने कर राख्या, माँ ने बंटवारा करया ना कि हमने कही जाके ना, अक माँ म्हारे किल्ले बांट दे। अरे वाह, माँ ने भी बेरा हमने किस ढाल नाम करे है और किस ढाल बंटवारा करया। जाणू हूँ मैं थमने तली तोड़, किसे हो किसे नहीं। अरे जिब्बे तो मैं सारी हाण खेत में पड़े रहूं, क्यों घर नै तो थारी ये तेरी ये चरित्र सारी हाण खिंडाए रखो सो। इतना हाइपर होण की कोई जरूरत ना है, जो बात बताई ना वही भेज्जा में दिखा लो, इस भेज्जा में। जो टिकदी हो तो थारै, जो तीन किल्ले माँ ने अपणा नाम लिए है ना, वो तीन किल्ले उस छोटली का नाम करवाओगी, उसमें तो 1.5 किल्ला तो अपणा भी आओगा ना। तीन किल्ले के तो बोलण लाग री, मन्नै न्यू ही कोनी बेरा, अर के नौ किल्ले हैं अपणे। अरे नौ किल्ले कोनी, 12 सै, 12। तेरा दिमाग ठिकाणा सै कोन्या? दिमाग तो मेरा ठिकाणा ही है, किल्ले तो थारे दोनों भाइयां का छह रहणे हैं, जो बाकी के किल्ले ना, वा तो लेके गोचेगी वा, वा कोनी रहण की अड़ै, किल्ला खातर तो पड़ी अड़ै, और के गड़ री, जड़ गड़ री उसकी। थमने के लागा है? एक वो मानता दिखावा है, एक बढ़िया बहू है, अच्छे संस्कार है उसमें, बेचारी किसके दम पर है? बताई तो उसका बालक होया भी ना है। बात तो तू ठीक कहण लाग रही है, उसका तो छह चले जाएंगे, मन्नै बेरा है माँ बाबू का, तीन किल्ले नै उससे कहे जिमावेंगे, और किसे तो देण का तो नाम ए कोनी। अरे हम दोनों भाई तीन तीन किल्ले में डूबण की कार होगी। अरे कोई बात ना, बराबर बंटवारा तो कर दे, पर छह किल्ले उसका अर छह म्हारे दोनों भाइयां का, जमी कोनी या बात। फिर यही बात तो समझाऊं थी, पर थारा मेरी बात की समझ में आवे है? तो तू इस मोटर पर पटा चढ़ा ले न, पट, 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 आराम तै बोलन तो सारी बात समझ में आ जाए। आराम तै बोलूं थी, आराम तै थमने बोलण की छोड़ी कोन्या। परले किल्ला में चाची अर लाग रही, पूछ के आऊं, के के बोली, सारी बता देंगी। ना सुन गई, उनने बेरा लाग गया, और थमने कोनी बेरा लाग गया। ये रोटी खा लो। अरे रोटियां ने डोला पर ले चाल, मैं एक बारी छड़ी गेर के साइड में, अरे पानी छड़ी मैं गेर आऊंगी, चलो इस टिप्पण ने ठा के चलो, मैं गेर साला हो गया। इतना तो मन्नै आवे है, इब तो करणा पड़ेगा मन्नै काम, मन्नै बेरा है। ओहो, आराम तै लाग नहीं जा। तो छोड़ आए थे घर नै, बाजा उड़ा पड़ा पड़ा, ये भगवान है, मैं ही दुखी हो जाऊंगी इन किल्लियां के चक्कर में तो। के करूं, क्यां ए काम में जी ना करता। भगवान ने मेरी गैल करी भी के है, ये दोनों तो वही गैल पड़ रही थी। अरे माँ भी, हर उस ऊपर आले का, उसका तो कहना ही के है। ये मेरे नू समझ में ना आ रही, अक मैं अपनी माँ धोरै जाऊं, अक अड़ै रहूं, उनकी सुणूं। जब माँ कने गई तो वो बदनामी हो जाएगी। हाँ, छोरी विधवा, पेट में बालक, क्यूकर के करेगी वा? अर जै आड़ै रही तो ये ना जीण देवेंगी। तमन्ना, तू बीच में खड़ी है, निन्ने कुआ अर निन्ने खाई, कौन सी बल ने चाल पड़, मरना तेरा ही है। इससे बढ़िया तो तू आड़े ही रह, कम से कम पीहर आला की तो इज्जत बची रहेगी, वे तो सुख शांति ते रहेंगे। बर्दाश्त कर ले, तन्ने करना पड़ेगा। हाँ, कित्ते कोनी जाऊँ मैं, आड़े ही रहूंगी। जितना मेरे पै होगा, उतना मैं करूंगी। जितना कमाया जावेगा उतना मैं जोड़ूंगी, अपने खातर नहीं, अपना बालक खातर जीऊंगी मैं, सब किमे बर्दाश्त करूंगी। के कदे? मन्ने कौन थी यार, मेरे तो रोज रोज ड्यूटी पे पैदल ना जाया जाता और ना टेम्पुआ का मुंह कान देखा जाता कि इब टेम्पू रोकेंगे, इब रोकेंगे। गाड़ी ले दूं तन्ने? ना, स्कूटी ले दो। पहली बात तो या कि मेरी तनख्वाह कोनी आई है, तनख्वाह आया पाछे सोचांगे, विचार करांगे, माँ तै पूछूंगा, उसके बाद में ल्याके देवांगे, मैं ल्याके देणा है तू। माँ ने पूछी थी थारे तै जब किल्ला का हिस्सा करया? कोनी पूछी ना। तो? माँ अगर कोई भी फैसला करे तो थमने कित्ते कोना पूछती, थम के पूछोगे? और मेरे खातर चीज ल्याणी ना कि थारी माँ खातर, जो थारी माँ तै पूछ के ल्याओगे। स्याणी, माँ बाप का फर्ज है, ठीक सै? हर माँ बाप का फर्ज होया करे सेवा करवाना, मेन मुद्दा में उनकी बूझ करना। ये यार लुगाई की जरूरत खातर जो चीज लेणी हो, माँ बाप तै पूछ के ना ल्याया करे। माँ बाप तै पूछनी जरूरी होया करे, अच्छी चीज बात सै। माँ बाप तै पूछ के जो काम करे बालक, तो माँ बाप ने भी अच्छा लागे। बस ठीक सै, इतना महान काम ना करे जो माँ बाप तै पूछोगे। अरे इसे भले थारे माँ बाप भी कोनी, थारा बाप तो कदे दिखे कोनी, कौन सी दुनिया में रहे? दुनिया में तो इसे में रहे है, थम मानो तो, ना मानो तो और दुनिया में रहे। यार, मैं अपनी बात करूँ थी, थम अपने माँ बाप ने ठा के खड़े हो गए बीच में। अरे। कदे तो जब मैं अपनी खुद खातर बात करूँ तो खुद ते ही सीमित रखा करो। खुद ते ही सीमित रहे। थारी माँ ने घुसा दो बीच में। मैं तने एक बात कहना चाहूँ यार, खुद ते उल्टी बात करे, फिर मन्ने कह दे है, तम माँ बाप ने बीच में लिया हो। अरे माँ बाप सै मेरे, वो बीच में ल्याणे पड़े है। अरे एक बात और, जो किले की बात हुई है, माँ ने कही है, कोई बात नहीं, तन्नू कह दी माँ ने, थारे किले थारे धोरै रखो। मैं ना कहूँ, ठीक है। किसी बात सुना रही है यार? वा तमन्ना विधवा है, उसने भी आपका हक ले लिया और मैं छोड़ दूं? अरे विधवा सै तो उसका भी ना करना चाहिए, अच्छी बात सै। तम दानी ना पाक्या करो, ठीक है? जब थार पे कोई आके थार तै कुछ मांगता कोनी तो क्यां तै दानवीर बन के ना दिया करो। क्यों, घणे करोड़ी ना हो तम? एक बात बता। लुगाई तै तो स्कूटी ना दिवाई जांदी, तो उसका करेंगे। उसके ऊपर कोई है कोन्या, ठीक सै, हमारा भाई था, थम बनोगे? हमारा थम बनोगे क्या उसके ऊपर? बनना पड़ेगा। थारी माँ रही, थारा बाप रहा, वे आपका पल्ला झड़कागे। तो थमने कोई अधिकार कोना। तो यार, आप ही ने बनना पड़ेगा, तन्ने ही बनना पड़ेगा, उसकी बड़ी भाण बने, हैं? हेलो। हाँ। मन्ने इन पछड़ा में ना गिरो, मेरी अपनी जिंदगी, मेरे अपने बालक हैं, ये मैं उसके ऊपर अपनी जिंदगी बर्बाद करना ना चाहती, जिसकी खुद की पहले बर्बाद हो रही है। मन्ने शिक्षा मत दो इन बातों में। मैं तन्ने समझाऊं खाली। बस। तमन्ना, कित जा है तू? खेत में जाऊँ हूँ माँ, पानी कसरा है, पानी तो देना पड़ेगा ना। जब गेहूं बाजरे का ना करूँगी तो फिर खाऊंगी के? तो फिर अपने घर का खर्चा क्यूकर चलाऊंगी? बता माँ, चुप क्यों है? बेटी, मन्ने तेरे तै न्यू ना कही अक तू कस्सी ठा के खेत में जा, तू बस घर का संभाल ले, क्योंकि मन्ने आरजू अर सुनीता की आदतां का बेरा है, वे तन्ने टिकण ना दे। अर यो सब तो उनकी नजरां में दिखावा करया था, अर यो सब तो एक नाटक है, सिर्फ तेरे ऊपर होण आले अत्याचार तै बचाण का। तो माँ, तो मैं ना करूँगी तो कौन करेगा, नू बताओ? बालक भी है, इसने भी खाण पीण ने चीज चाहिए। जब देही में क्यां चीज की कमी आ गई, तो कमी इसमें भी आवेंगी ना। और मैं ना चाहूँ कि इसका किमे भी हो। तो हम के मर गए? हम रहे, हम संभालांगे। तेरा बाबू तेरा अल्ट्रासाउंड करवा लिया होगा, और डॉक्टरनी ने कही भी थी कि टाइम टाइम पर अल्ट्रासाउंड करवाते रहियो, ताकि बालक का बेरा पटता रहे, वो ठीक सै कि नहीं। और तने ये खेत के काम ना करने। माँ, तने कह तो दी, अक तेरा बाबू चल्या जावेगा। रुपये कोन्या मेरे धोरे। अर अल्ट्रासाउंड में बहुत घणे रुपये लागे हैं, और डॉक्टर एक बार बुलाण लाग जाए ना, तो हर 15 दिन में बुलावेंगे। कित तै ल्याऊंगी मैं दवाइयाँ के? मेरे बस की बात ना है। जब भगवान ने इतनी सुनी है, तो आगे ध्यान भी वो ही रखेगा। मैं ना दिखाऊं किते भी। अर माँ, मेरे तो नू समझ में ना आ रही, अक तू दो रूप क्यूकर दिखाण लाग रही है? एक बल तो अच्छी बने है, फिर दूसरी बल ने नू कह दे है, मन्ने ना बेरा, अपना आप पे कर, क्यूकर करेगी। के चाल रहा है माँ दिमाग में? तू मेरी सै भी कोनी। मैं के समझूं इन सारी चीजां ने? कदे तो नू एहसास करवा दे कि मैं कती अकेली हूँ, कोई कोनी मेरा। और कदे कदे इतना अपनापन दिखा दे है, जण तो सारे हैं मेरे। मेरे दिमाग में जो चाल रहा है, सही चाल रहा है। तेरे ती बता दी ना, आरजू अर सुनीता के हाव भाव तेरी खातर ठीक ना है। बस उनते बचाण खातर यो नाटक करया था। अर रही बात पीस्यां की, उसकी तू चिंता ना करे, तेरा बाबू पीसे ल्यावैगा अर मैं जाके तेरा अल्ट्रासाउंड करवा ल्याऊंगी। तू हमेशा मेरी गैल रहेगी ना माँ? मैं हमेशा तेरी गेल हूँ। बस तो फिर मन्ने क्यां ए चीज की चिंता कोना। इब देखे तू, मैं सारे काम अपना आप संभाल लूंगी, बस थम अपना आशीर्वाद बनाए राखियो। हे बावली, म्हारा आशीर्वाद तो हमेशा तेरी गेल है। धर आऊं माँ? छोड़, मैं आप धर आऊंगी। उसके जाया बाद में आज नू एहसास होया है कि हाँ, परिवार है। आ जाओ। चल। कजला की गिरा गई मेरी ससुरी, ईब तो धरी थी, जाड्डा तो कजला होया। बाबू। हाँ। घाट में खड़ा होके होकटी पीण लाग रहा, काम तो कोनी किमे नू। अच्छा। सरपंची आले थारे। क्यों कोनी पीऊं? किसी की दाब सै, किसा कर्जा ले रख्या सै? मेरा घर, पीऊंगा, कौन रोक देगा मन्ने? अरे रोकै तो कौन था बाबू, पर होकटी पीण आले काम कोनी घाट में खड़े होके, मैं नू कोई भीतर ना कमरा में या बैठक में बैठ के पी ले, वो काम रह गया बस थारा। अरे के बोलण लग रहा सै? अरे के मतलब सै तेरी बात का? तू सोचै के कमजोर सूं, गया बीत्या सूं? तू कहणा के चाहवै सै? स्पष्ट क्यों कोनी बतांदा? कहणा तो मैं यो चाहूँ, क्योंकि फैसले तो कोनी लेणे आंदे थमने। फैसले लिए हैं के कोई? ये तीन मेरे नाम, तीन बडले भाई का नाम, और तीन उसका नाम, और तीन थारे नाम। यो जमीन का कोई बंटवारा कोनी, यो कोई फैसला कोनी बढ़िया आला। अच्छा, तू सिखावैगा मन्ने फैसले करणा? काल का जमोड़ा रिंगटा, हैं? आ के फैसले होया करै सै? अरे मन्ने सारा बेरा सै, और सोच समझ के फैसला करया सै यो। तन्ने बेरा भी होगा इस बात का। अरे मन्ने बेरा सै, नू कह्या करै हैं, जामोड़ा के दिन गणे के दांद। जी 3 किल्ले मैं नू लिए सै, और 3 किल्ले उस बोड़िया तै दिए सै, कि मेरा बेटा मर रहा सै। अरे थारा कोई भरोसा कोनी, तड़कै टूक द्यो ना द्यो तमी। बाबू, जब न्यू ही बेरा था कि हम टूक द्यां कोनी, तो घेटी में गूठा दे दे, क्यों ब्याह हुआ था, और क्यों ओड जोड़ करे, क्यों काम धंधा लाए? पहले टाल कर दे रे, कि तन्ने तो बेरा था, अंतर्यामी हो लिया था तो, कि फिर तेरे बेटे तन्ने टूक कोन दे, फिर क्यां खातर जामे थे? क्यों बाट देखी थी लाला की? अरे जामे तो नू थे, मखा बुढ़ापे में काम आओगे, फिर तम ही कोनी काम के। तावळा बेरा पाट गया ना काम के। अरे ना काम के ठीक सै, काम के सां अक ना सां, फिर नू देख उसका राह घाट तो कर कोई ढंग का। किल्ले नाम कराया तो कोई बहादुरी कोनी, बहादुरी तो उसमें थी, वो फैसला बढ़िया था। अकेले भाई तेरा दो रोटियां का राह करां, तन्ने ब्याहवां थ्यावां, बाप बणर तै सुसरा ए बण के रह गया। फैसले तो ढंग के लेवै रे। अम्बा मन्ने बेरा, तू किस बल बोलण लाग रहा सै? मैं उसने ब्याह दूं ना, तो वो किल्टा बतेरा को हो जा। और एक बात और सुन ले, उस बोड़िया के पेट में बालक सै, और मेरा होगा पोता, और वो आप्पे संभाल ल्या किल्ले नै, तन्ने कोई चिंता करने की जरूरत कोनी, समझ गया? हाँ, हाँ, इब्बे तो जाम देगी शक्तिमान वा, वो थमने ए संभालेगा, ठाए हांड्या करेगा। हाँ, अरे खूब जाम देगी, तम ही तो नू सोचो, अक वा आज मर जा, पण मैं मरण कोन दूं, मैं उसके सेती खड़्या सूं। मैं कोनी चाहता कि वा मर जा कि ना मरे, मैं या चाहूँ कि फैसले लिए है ना, ये थोड़े सोच समझ के लेणे थे, ढंग ते लेणे थे। उसने ब्याहवै'र थ्यावै'र काढ इस घर ते। घणा ऊंचा ना बोले ना, ये पां की जूती सै ना, हाथ में लेणी पड़ जाएगी। बराबर का हो रहा सै, घणी बर्दाश्त कर ली सै मन्ने। यो सिखावैगा मन्ने फैसले। माँ बाप जब गलत फैसले लेंदे हों तो बेटा ने सिखाने पड़ जाए। हाँ, रहण दे, नू कोन बेरा रोटी किस बल खाया करे सै। यो बतावैगा मन्ने पंचायती। मैं चले जाऊँ उरे ते। मैं तो खेत में जा सूं, पर थम भीतर ना हो ले, कदे कोई सके मैं कह दे। मैं आपे हो लूंगा। हाँ, हाँ। होकटी न्यारी पियो, बाहर हम खड़े हो गए। लखण कोन कर राखे। यो जाण तो घर का मालिक सै, बेरा कोनी क्यां का, अपणा आप में चौड़ा है, हांडै सै। रे, 2 मिनट में नशा तार दूंगा, कड़ राजी हो रहा है। बेकार। तमन्ना, कित जावै? किते ना, काम देखूंगी रसोई का, के के रह रहा है। बस वाए तो बात है, इब तो न्यूए टोते डोले जा है, के काम पड़या है या फिर कौन ठाली बैठा है, जिसका सहारा बैठ के ना अपना जी लगाऊं। देख बेबे, तन्ने भी मैं बहुत गलत लागू हूँ, खैर सारां नै लागू हूँ, पर मैं जुबान की भैड़ी हूँ, मन की खराब कोन्या। तू सारी हाण न्यू एकली एकली घूमे जावै है, तरस तो आवै है हमने भी। ना तो तेरे धोरै कोई इसा बंदा जिससे तू अपना मन की बात कर ले या थोड़ी बहुत देर कंधा पकड़ के रो ले। बेबे, आज तन्ने इतना अपनापन दिखाया है ना, बस न्यूए प्यार तै बोल लिया कर, मेरे खातर तो यो ही बहुत है। काम तो मैं अपना आप भाज भाज के कर लूंगी। आज तो माँ। सुण, माँ माँ करण लाग रही, माँ ने कदे याद करे? कदे माँ तै फोन पे बात करे है? किस डर तै? कदे तन्ने रोणा आ जा नै। तो बेबे रो ले, तेरी अपनी माँ है। तू मन्ने न्यू बता, उरे तेरा सै भी के, हैं? जब देवर होता तो देवर के सहारा रह ले यार बावली। इब तन्ने जी माँ वो सुणा दे, तेरा जेठ सुणा दे, सुनीता सुणा दे है, माँ भी कह दे है। अर फिर ऊपर तै यो किल्ल्यां का बोझ गेर दिया तेरे ऊपर। यो बालक के आज ही हो जाएगा, हैं? होवैगा, पालेगी, बड़ा होवैगा, तेरी अपनी जिंदगी कित है इसमें? न्यू बता। बात तो सही कहवै है बेबे। अर रही बात माँ तै बात करण की, तो सच में आ ना पाटती। फिर? के कहूंगी उसने? अरे वा बूढ़ी लुगाई है, सुणते ही हबका खा के जे किमे हो गया, तो यो बोझ भी मेरे ऊपर पड़ जाएगा। भाई तो तन्ने कहूँ ना, उरे रहण तै अच्छा, म्हारे सबके ताने सुणे, इसतै अच्छा अपनी माँ के धोरै रह। चाहे वा 2 साल की है, 5 साल की है, उसके साथ अपनी अच्छी याद बणा नै, जो तू उरा आला बुरा सपना तै लिकड़ सके, हैं? उसके गेल्या रह, खुश राख उसने, तू खुद भी खुश रह। उरे के धरया है बावली, किमे भी कोन धरया। अर तू के सोचे, यो बालक पैदा होके तन्ने न्याल कर देगा? बेटे कदे किसे नै न्याल करां के? तू बता। अर ना बेटी करती, इब तन्ने देख ले, तू उरै है, तेरी माँ उठै है, जिसमें तो तेरा उरै कुछ भी कोना, फिर भी तू तेरी माँ नै ना याद करती, ना मिलण जाती। कितना दुख की बात है, हैं? हाँ। देवर के गेल्या तू। मेरी तो आंख्यां पे पट्टी बंध रही थी। माँ के कने भी तो रह सकूं हूँ मैं। तो या तो सही, इब देवर के गेल्या तू ब्याही आई थी, वो तन्ने छोड़ के गया, इब तू उरे, तेरा कोई सहारा कोना उरे। उठै जा, अपनी माँ गेल्या रह बेबे। बस मेरा तो फर्ज था बताण का। पाणी ल्याऊंगी तेरे खातर? ना। ठीक, करके देखी बात, है माँ नै। ठीक। ठीक है बेबे। हाँ। सही कहवै है। के है उरे मेरा? उड़ै माँ अकेली, आड़ै मैं अकेली, दोनों साथ भी तो रह सकां हां। चोखा, बेबे नै बता दी, दुख में मैं तो सारी चीज भूल गई थी। सुणो के, मेरी तो सुणते भी कोना, इस कट्टे नै तो धर द्यो, मेरी बात सुण ल्यो। इस घर में के खिचड़ी पकण लाग रही, थमने बेरा भी है? डांगरां के गेल्या डांगर बण रहे हो, थारा किमे समझ में नहीं आंदा। अरे के हो गया, बता भी दे तू तो पहले, किमे बात सै ना वो कह लिया, मन्ने खा ले पहले। धीरे धीरे बात करो, ठीक सै? थमने न्यू बेरा कि दीवारां का भी कान होवे है। आराम तै पहले तो मेरी बात सुण ल्यो। अच्छा तो बता, तेरे लिए बता दे पहले। थारी माँ बेरा के चालबाज चालण लाग रही है, उस महारानी नै आज हॉस्पिटल में लेके जाऊंगे। अर रुपये बेरा कौन ल्याके देगा? थारा बाबू। बेरा था मन्ने बाबू का तो, बाबू मिल लिया सुबेरे, बढ़िया आली जात तारी बाबू की तो मन्ने। मैं कह दी, मैं कहा, "कोनी पंचायती आदमी तू, कित्ते तै कोन, तन्ने फैसले लेणे कोनी आंदे।" बाबू तो कति बेशरम आदमी है, अर बेशरम होली माँ भी। अर दूसरी बात और बता दूं, थारा भाई भी मिल लिया माँ और मैं, ठीक है? आरजू जीजी कहण लाग रही थी। दीपक? हाँ, छात पर सारी बात सुण के आई हूँ अपणी कानां तै मैं। इब थम बता दो कि थम के करोगे अड़ै? थमने न्यू ही रहणा के? अरे वो ही तो बदल्या है, मैं ना बदलूं, मन्ने मेरा हक किसे भी ढाल चाहिए। अरे बात सुण, जब हॉस्पिटल में जा है ना, तो तू जा, तै न्यू कह माँ मैं लेके जाऊंगी, अर मैं बताऊंगा किस हॉस्पिटल में लेके जाणी है। फिर आगे का काम मेरा है, के करणा के नहीं। माँ जाण की कहवै ना उसके गैल, मन्ने कौन जाण देगा? अरे पागल, मीठा बणना भी सीख ले, इस जुबान नै आराम तै चलाणी सीख ले। जा माँ धोरै, अर इतनी मीठी बण जा कि माँ नै न्यू हो जा कि इस बरगी बहू धरती पे कोनी। थोड़ा काम तो करना ही पड़ेगा फिर, मन्ने उसके गैल जाना पड़ेगा, है ना? माँ के आगे समझदार और लायक बण के दिखा दे एक बार कि हाँ, या बहू सारा काम करेगी। लुभ ज्या, वो कह्या करे, किमे पाण तै किमे खोणा पड़े सै, तन्ने तो बस भोळा बणना पड़ेगा। और तो मैं बता दूंगा तन्ने आगे के करणा है। पहले तो यो काम कर, भाजी जा, साइड देणी ही। न्यू कह, माँ, मैं लेके जाऊँ, टेंशन क्यों ले हो ठीक सै, तो तम? आगे कोई बात होगी ना, तो थम संभाल लियो, कदे सारी आफत मेरा गला पड़ जा, देख, मेरा बस की ना फिर। तेरा बस की कोनी ना, मैं कहूँ उस ढाल चाली जा। चल ठीक सै, तो मैं करूँगी पर बात। ये बता, लुगाई आले काम मेरे पै करवावे, इसे भी ज्ञान कोनी यार, फिर स्याणी बनेगी, जुबान चलावेगी तेरह गाड़ी। वो माँ। हाँ? वो माँ, थारे धोरे आऊँ थी। मेरे धोरे? हाँ। के काम हो गया? काम तो, और थम उसने लेके जाओ ना, तमन्ना ने हॉस्पिटल में, तो मैं न्यू सोचूं थी, मखा मैं ले जाऊँ और उसने। कोई जरूरत कोना, मैं आप ले जाऊंगी। माँ, जरूरत क्यों कोना? इब थम जाओगे, दुखी होओगे उड़ै जाड्डे का मैं, और मन्नै घर नै रहणा है, और थमनै न्यू भी कोनी बेरा भी हॉस्पिटल कड़ै सीक है, कड़ै सीक अल्ट्रासाउंड होवे है, डॉक्टर 70 जगह घुमा देंगे, और ऊँ भी पैरां में दर्द रहवे है, तो मैं न्यू सोचूं थी, मखा मैं चली जाऊँ। ऊँ भी थारे बेटे नै कही थी मेरे तै, माँ जांदी अच्छी थोड़ी ना लागेगी। जब बेशक लड़ाई झगड़े 100 बार होवे माँ, किसके बीच में कोना होते, इतने भी कट्टर कोना माँ हम। तू ले जाएगी तो ले, अच्छी ये बात है, मन्नै इतना ज्ञान भी ना है। अर तम आपस में एक दूसरे का ख्याल नहीं राखोगे तो कौन राखेगा? वाही बात तो मैं कहूँ थी माँ थमनै, अगर हम काम ना आवांगे तो दूसरा कौन आओगा? उसके सर पर कोई आदमी थोड़ी ना है। अगर देवर जिंदा होंदा तो आज म्हारी जरूरत भी ना पड़ती उसनै। तो मैं न्यू कहूँ थी मखा मैं ले जाऊँ फिर उसनै, हैं? बेटी, न्यू मिलजुल कर रहोगे तो माँ बाप नै तो अच्छे लागोगे। अर फिर वो कह्या नी करै, बंधी बुहारी की के होड़ होया करै। ले जिए तू, तेरे बाबू नै मेरे ती पीसे दे रखे हैं, चल मैं वो पीसे दे दूँ अर तमन्ना नै भी कह दूँ। चल ठीक सै, चल ठीक। ले, ठीक हो गया, सानी कटा ली पुड़िया की। भर दी के? हाँ, बस भरे दिया। ले, मैं अरे तू ले तो आओगी, एक बात बता, तू उरै के करण आई सै? तो के मदद करवा दूंगी? अरे मदद तो करवा देगी, तू न्यू कह थी मैं बहू सेती अस्पताल में जांगी, अर तू उरै चक्कर काटै सै, बहू कड़ै सै? मैं तो जाऊँ ही थी, फिर सुनीता न्यू बोली, अक ल्या माँ, मैं करवा ल्याऊंगी अल्ट्रासाउंड। स्याणी, एक बात बताऊं के, तै भी भोली ए रहेगी, कोई कह ना उससे बड़ हो ले सै। अरे वो तन्नै बेरा कोनी, वो तो उसके दुश्मन सै, अर वो उसके सेती गई सै। तो स्याणा, सारी हाण एक से दिन नहीं रहा करते, बालकां कै अक्कल भी लाग जाया करै। अगली नै शामी तै आके कही है, अक ल्या मैं करवा ल्याऊं, मैं थोड़ी गई थी उस धोरै। अरे आके तो कही थी, फिर उनका सुभाव का तन्नै कोनी बेरा के, तै कोनी देखदी आओ कितने दिन हो गए, वो बिना मतलब किसे का काम कोनी आवे, किमे न किमे मतलब होगा उननै, वो न्यू सोचै सै, आज इसनै बुला चपला के, अर ये 3 किल्ले दे दिए नै, वो नाम कराण का चक्कर पावैगा। इसी किमे बात ना है, हो सकै है हमनै जब किल्ले बांट दिए न्यारे न्यारे, अक्कल लागी हो उनकै। किमे अक्कल कोनी लागी यार, वा तमन्ना बेचारी सै ना, जमा सीधी साधी सै, अर जो उनके चक्करां में फंस गई ना, तो किल्ले ले बैठेंगे वो, और किमे बात कोनी। स्याणा, तेरे तो हो गया बहम, दाऊ सुथरी ढाल तो बतलावै थी, अर जब बालक मिल के चालै हैं, तो हम क्यों पाछे हटां? अरे मिल के चालै तो मैं क्यां नै न्यारे करूं, अर ये किल्ले, अर क्यों ना न्यारे करूं, अर मिल के रह तो कौन नाटै था के? लेकिन उनके लक्षण तो कोनी मिल के रहण के। तो वो भी देख लिया, परखे भी तो जब जाएंगे, जब एक आधा काम कह्या करेंगे। ले भाई, स्याणी देख लिया सा, तू कह सै तो, बाकी मन्नै तो घाटे विश्वास सै उन पै। उनके चक्कर में पड़ेगी ना तो। बेबे, क्यों सुन्नी होकर चालण लाग रही है? बता दे ना, के बात सै, मेरे टेंशन होण लाग रही है। ना, कुछ ना बेबे। बेबे। जो कुछ होगा बस ऊपर वाले की मर्जी होगा। जब से तू हॉस्पिटल में तै आई है, तू न्यूए है, मन्नै ना बेरा, बता के बात सै, के कही है डॉक्टर नै? कुछ कोना, सब सही है बस। बालक ठीक सै ना? हाँ, सब कुछ ठीक ठाक है। तो चालां घर नै। तो फिर तू टेंशन में क्यों हो रही है? जब तै कैबिन में से निकली है, जब तै न्यूए है, मन्नै बेरा है किमे न किमे तो बात सै। बता दे बेबे। तमन्ना, के बताऊं तेरे आगे, बस कुछ बताण की ना रही मैं। मेरे बस की ना तेरे तै कुछ बता दूं। जो भी कुछ होवै है ना, ऊपर आले की मर्जी तै होवै है। बस तू तावली सी घर नै चाल, मेरे पैरां तले की जमीन लिकड़ रही है, मेरे बस की ना आड़ै खड़्या रहणा। बेबे, न्यू कोन जाया जा, धरती तेरे पायां तले तो नहीं, मेरा धरती अर अम्बर एक हो गया। तू जो बात सै वो बात बता। किमे कोनी बेबे, तू ना। चाल, आड़ै खड़ी रही ना तो किमे दिक्कत हो जाएगी खामखा नै, देख मन्नै मुश्किल हो जाएगी। चल। तन्नै के मुश्किल होगी? मुश्किल तो मन्नै होगी। जब नहीं, न्यू कह देंगे कि तू लेके गई थी इसनै। बेबे। पर मन्ने नू ना बेरा था। देख, मैं किसे ने किमे ना कहूँ, मेरी बात सुन। देख, मैं माँ ने किमे ना बताऊँ, किसे बेबे, ने तू तो किसे ने ना कहवे, मैं भी तो किसे ने कुछ कहण जोगी ना रही ना। भूंडी तो मेरा बन रही है ना। इसका मतलब तो बात कितनी घणी बड्डी है कि बालक, अल्ट्रासाउंड करवाया था, फिर बालक के अंग पूरे हैं ना? आ जा। वो सही तो है ना, नू तो बता दे। जे किमे बात होती, मन्ने तो बेरा लागता, बता ने। हाँ, लत्ते खिंडा दिए सारा उसने भी। सुनीता, के होया? हैं? अल्ट्रासाउंड की रिपोर्ट के बताया? के बताऊं और के ना बताऊं, किमे बताण जोगी ना रही। क्या था? मेरी बोलती बंद होगी बेबे। मन्ने नू ना बेरा था यो सब हो जाएगा। इससे बढ़िया तो ना जांदी ना, तो ठीक रह जांदी मैं। पहेली ना बुझावे, साफ साफ बता दे मन्ने बात के है। इससे मैं देख लेना, देखी कोना की रिपोर्ट। ये मेरे कोन समझ में आवे अल्ट्रासाउंड। छोरा बता दिया इसका, खप्पर भरने का। नू तो रुपये धेली दे के नू भी देखी के बोले बात ना छुपा लूं, पर कोना सुधरी बात। पर हाँ, इस आगे ना बताई मन्ने, वो अभी नू लटकाई आवा गोड्या ने, उसका तो नू हो रहा है, जो बालक ही खत्म हो रहा है। बालक खत्म हो रहा है? के करां, इसका तो छोरा है। सुन मेरी बात, घर क्यां का आगे जिक्रा ना करिए। और जब तन्ने इसका आगे या बात कह दी कि बालक खत्म हो रहा है, तो बालक खत्म ही हो रहा है। जीवे कड़े? जिस डॉक्टर के जाके ने तू या बात पूछ के आई है, उसे ने दे रपिए। तेरे पे ना तो मैं दे दूंगी। करवा दे सफाई। एक बार गोड्डे तोड़ दिए, दोबारा और तोड़ दे, अक तेरे जीने भी खतरा बन जाएगा, जहर बन जाएगा भीतर। बेबे, मन्ने उसका आगे कुछ ना बता राखी। इब तू बता दे कि के करना है, बतानी है या ना बतानी? बेबे, अगर बताने की बात है तो बालक तो नहीं आने देना इस दुनिया में। अगर यो आ गया ना सुनीता, तो तीन हिस्से हो जाएंगे। मैं नहीं चाहती कि इतना कारोबार जो जोड़ रखा है उसके तीन हिस्से हों। फिर तो यार जाए कोना गी, इसका तो ऑप्शन है फिर तो। वाए तो बात है ना, अगर इसके दिमाग में या बात है ना कि यो बालक खत्म हो रहा है, तो यो बालक खत्म करना पड़ेगा। आई बात समझ में? बात कर उस डॉक्टर ते जिसके तू गई थी, और पूछ उसने चाहे कितने रुपये लेवे, पर इसकी सफाई करनी पड़ेगी। ठीक से, और या बात किसे ने नहीं बेरा लागनी चाहिए, कानो कान खबर नहीं होनी चाहिए इस बात की। ठीक से, कोना बताऊं मैं। ठीक है, अगर या बात डॉक्टर तो बात कर ली हूँ मैं, के कहूँगा दिखाऊँ, ठीक से। जे अगर या बात बाहर आ गई ना, तो मन्ने और सुनीता ने कोई सिन ठिकाना नहीं है इस घर में। और अगर इसके बालक हो गया, तो हक बट जाएंगे। और वा चीज मेरा बर्दाश्त कोनी। मन्ने बेरा है, डॉक्टर ने पक्का मेरे बालक का बारे में कही है यार, या बतांदी कोनी, झूठ बोले। इसे का किमे हो गया। कोनी रहा, कोनी रही निशानी मेरे आदमी की। फिर तेरा भी कोई फायदा ना है जीण का, इससे बढ़िया तो तू मर ही जा। अरे ठीक हो जा तू, मर जा तो। अरे इब भी मर जाएगी तो भी ठीक होंदा। अरे यो शर्म कोनी आई के म्हारी, मेरे भाई के नाम ना मिटाई है तन्ने, तेरी वजह तो मरा है यो बालक, और किसी की वजह तो कोनी। भाभी तू किस किस ने खाओगी, नू तो बता दे, तन्ने बांडा धर रखा है इस घर में। किमे तो शर्मा लो। मैं क्या शर्माऊं? अरे मैं क्यों मारूंगी मेरे बालक ने? तेरी गलती है भाभी, और किसी की गलती कोनी। तन्ने बेरा ना के तो आड़ा गोड़ा खाया है और के नहीं, हैं? कोई गलती कोनी। अरे ऊपर ले तो डर ले, ऊपर जाके जवाब देना पड़ेगा। मैंने बहुत ध्यान रखा। के ध्यान रखा तन्ने? मिनट का ध्यान रखा। हाँ, हाँ, मिनट मिनट का ध्यान, मिनट मिनट का ध्यान तन्ने नू रखा कि इस घर में चाल के रहा है, इस घर में और खाना कौन सा तन्ने? और मर जा, सारे मर जा ना, जिब तेरा शांति पड़ जा, क्योंकि न सारा नूंज मार के फिर तू आड़े ते लिकड़ जा। अरे कि मैं कोनी चाहूँ भगवान थारे ऊपर लगावे। मारे। मेरा आदमी चला गया, मेरा बालक चला गया। चला गया नहीं, डक्कण तने खाया है। मन्ने भाभी कहंदे ने भी शर्म आण लागी तेरे ते। अरे तू सिंगरी डुंगरी हांडी जा, अरे मेरा भाई जा रहा। अरे शर्म कर ले शर्म। अरे शर्म तू करेगी कित के तन्ने, अरे देवर, मेरो थारे ये बोल मेरे बर्दाश्त कोनी हो रहे। बर्दाश्त तेरी तो आड़ा है ना भाभी, मेरा तो भी बर्दाश्त कोनी। मैं नू सोचूं हूँ, यो छोरा मरे इससे पहले तू क्यों ना मरी? अरे तो अच्छा हो जाता, मैं मर जाती, कम से कम यो दिन तो ना देखना पड़ता मन्ने। हैं? मैं तो नू कहूँ, तेरा भाई रह जाता और मैं मर जाती। कोनी, डाकण तन्ने तो खा गई। मैं कोनी होवे। अपना चाया, तेरा चाया होण लाग रहा है इस घर में। और के चाहवे तू? हम भी मर जावां के इब, फांसी खा ले तो ठीक रहेगा। चली जाऊंगी मैं। चली कोनी जा, तू लिकड़ जा तो मैं नू कहूं सूं, मैं तो स्वामी भी बोल रखी है कि या पैंडा छोड़ दे म्हारे घर का किसे ढाल। अरे डाकण भी एक आधा घर छोड़्या करे, पर तन्ने तो अपने घर में डाके डाल रखे सै। बस। इसी लुगाई तो मन्ने धरती पे देखी कोनी, जिसी म्हारे घर में आ रही है। मेरा भाई का बेरा ना किस जन्म का बदला लिया तन्ने। बस। बस, बस। अरे सुणना पड़ेगा यो, क्योंकि तन्ने काम ही ऐसा करया है। अरे मेरा माँ बाबू और सारे आस लगाए बैठे हैं कि मेरे भाई की नाम ना होगी इस घर में। वे खुश हो रहे हैं, वे उसने मेरा भतीजा में देखणा चाहवैं थे, पर तन्ने देखण कोन दिया। तन्ने तो बस वो नू सोची ना मारणा किसे ढाल, पैंडा छुटाणा है, है ना? तो सबके दुखां की वजह मैं ही हूँ। हाँ, तू ही है सबके दुखां की वजह, वजह ही तू है बस। ये भाजी हांडै सै, पहले देख्या कोनी के चाल रहा के नहीं। ए, तू कित बैग ठा रही है? अल्ट्रासाउंड करवा आई तमन्ना? अल्ट्रासाउंड भी हो लिया, अर बालक भी खत्म हो लिया माँ। हाँ? खत्म हो लिया? किमे कोनी बचा। के बोलण लाग रही है तू? ठीक बोलण लाग रही है। सही। अरे के सही? बूझ तो लेण दे। बूझ रखी, मैं बता दूं, ध्यान तो रख्या कोनी गया, वो बालक ने और खा गई, मेरे भाई ने तो खा गई है। अरे किस तरह ध्यान कोन रख्या? खूब ध्यान रख्या करती। ये ठीक कहवै है, या खेत क्यार का काम करया करती है, ऊपर नीचे होगी दिक्कत। अरे या गलती माँ की भी है, माँ ने पकड़ाई नहीं इसका हाथ में कस्सी, तो आखिर माटी होगी। तुम किसी बात करो हो? सही कहूँ माँ, मेरा भाई की नाम ना थी इसके पेट में, वा खत्म होगी। खेत का काम तो मन्ने करने ना दिया इसते ही। करण ना दिया, बंटवारे तो तन्ने जिब्बे कर दिए। बस बंटवारे करे थे, खेत का काम ना करण दिया। ए बेबे, तू जा उरे तै, ये नू ही करेंगे, 70 पहेली बदलेंगे, ले तेरा झोला, जा। हाँ, ले। तू बता के बात है ये, मेरा इब रहण का कोई फायदा ना है। अल्ट्रासाउंड करवाया था, कोनी बालक। उसमें मर गया वो बालक, कोनी आया। क्यां तै दुहात्थड़ पीट रहे हो? म्हारे बालक सैं, उन्हें खिला के कर दो न्याल, जो इसका नहीं खिला लोगे। ए, चुप हो जाओ। और ही चुप, चल बेबे। अर्जुन, अपनी हद में रहिए, बहुत हो ली है तेरी। क्यों गया? रोला क्यों मचा रखा है? अरे बालक मर लिया, मुर लिया, धक तै राखण लाग रही माँ, क्यां खातर राखे ने, किसके ऊपर राखे माँ? किसका बालक मर गया? क्यों मर गया? इससे का बालक मर लिया। कौन का था? माँ, डॉक्टर का फोन आया था, मेरे को बालक जमा ठीक सै। हाँ, इसका संदीप का दोस्त ही तो है वो युवराज। हाँ, हाँ, मन्ने भी बेरा है, रिपोर्ट के आई है के नहीं। और वो तेरे धोरै किमे और किसी की बता दी दिखे, रिपोर्ट मैंने चेक करी, उसमें बालक मर रहा है। गलतफहमी हो रही होगी ना। अम्मा, यो झूठ बोलण लग रहा है। तो हम झूठ बोलां के? अरे, हाँ? खुद कही मेरे तै। खुद ने कही यार, हमने रिपोर्ट देखी कोनी, हम पागल हैं के? मेरे धोरै भेज राखी सै उसने। तेरे धोरै? बोल, यारी। तेरे धोरै कड़। हाँ, जमा ओके सै बालक। कड़े तो कोनी। अरे। हाँ, सर के लिखा कौन था अपने? सुनीता? सुनीता गई थी ना? मार तने। इतना बड़ा झूठ बोलती है। अरे तमने तो इसका ध्यान रखना चाहिए। रहण दे माँ। थारा देवर भी ना है और इसका साथ देणी और कोई ना है। माँ, रहण दे ना, किसने समझाण लाग रही है? बेबे, थमने हिस्सा चाहिए था, थम कह देंदे, मैं तो वो भी लेकर राजी कोनी। अर मेरी माँ ने तो नू भी कह दी थी, बेटी, यो पैदा हो जा बालक, इन्ने सौंप के अपना घर आ जाइए। बेबे। मैं तेरा दूसरा ब्याह कर दूंगी या अपना आप पे रखूंगी, पर तन्ने दुख भोगण की जरूरत ना है। रहण दे। ईब तन्ने बड़ी कह दी, क्या देण की टाल कर देते? जब मांगण की बारी आई, जब तन्ने एक बार भी नू कोन्या कही, कोई बात ना, थम ले लो यो हक। अर जब मन्ने तेरे तै नू कही कि तू तेरा घरां चली जा बेबे, उरे तेरा कुछ कोनी, जब ना गई। तेरी माँ तै एक बार बात करते, तेरी माँ ने बड़ी कह दी, तेरे तन्ने मान भी ली, तू दूसरा ब्याह करवा लेगी, इब तै क्यों कोन करवाया? जब आज तै पहली तू या बात बोल देती, तो आज यो दिन देखना ना पड़ता ना। तम लालच में कितनी आंधी हो रही हो। थारे आगे यो धन दौलत, जमीन जायदाद, इस तै बढ़कर कुछ कोनी। रिश्ते नाते भी कोई चीज हो है। माँ, रिश्ते नाते तो छोड़, या नन्ही सी जान जो इस दुनिया में आई भी ना है, देख, ये उसके खातर इतना बुरा बुरा सोचण लाग रही है। हाँ, क्योंकि उसका कोई वजूद कोना। क्यों कोनी? के कोनी उसके? दादा कोनी, दादी कोनी। तो ये तो बेबे काल मर जांगे, उसका सर पर बाप का चाचा ताऊ रे। या सही कह है। चाचा ताऊ आज के टाइम में। सुने, जिसका बाप का रहेगा वो। और जिसका के बोला है? हैं? के बोल उसका? हम मर के गए? तुम उसके बाप हो। ताऊ सूं उसका, ठीक सै? होगा तेरा, पाला भी गे, पोसा भी गे, बड़ा भी करांगे, ब्याहवांगे, थ्यावांगे, सारे काम करांगे हम। हाँ, कर लिए, मन्ने बेरा किसे करोगे थम। अर कर राखे, मैं तो करूँ कोनी, अर मन्ने जरूरत ए कोन थी इसकी। अरे तन्ने क्या जरूरत है? अर तमने जमा ए कोन सोची। अरे वो तो इसका सहारा बना रे, इसका कोई सहारा कोन था, हम जाए बचे। अर तमने इतना बड़ा जुल्म करया सै। थमने जुल्म करया था। हैं? जो बंटवारा करके जुल्म करया थमने। के बोलण लग रहा सै? अरे चुप हो जाइए, ना जीभ तै मार दूंगा। अब बंटवारा करवाया किसने? करवाया लुगाइयां ने, और किसने ना करवाया। माँ का फैसला ठीक था, तीन हिस्सा बनाए, तीन हिस्सा पकड़ाए, तीन आपने रखे और तीन हिस्सा पकड़ाए। क्यों? जिनका हक था उसने मिला है। अर मैं तो न्यू चाहूं था अक मेरे बेटे बहू सारे मिल के रहें, लेकिन तेरे लक्षण कोन थे। तम बेटे कहलाण के लायक भी कोनी, अर ये बहू कहलाण के लायक कोनी। कोई बात कोनी श्याणा। अरे इतना बड़ा जुल्म कर दिया। अरे ये जिनती जितना समझाणा था ना हमने, समझा लिया। अरे ये समझ कर राजी ना है। समझ के नहीं, इनकी सजा मिलेगी। ये न्यू सोचे के अक बालक ने मार के ये बच जाएंगी। इन्हें जेल की चक्की पिसवाऊंगा और जमानत कोनी होने दूं। बाबू, क्या सोच रहा है तू? मरे थोड़ी है बालक, जो आप जेल भेजोगे, जीवे है। तुम तो मारे बैठे थे और मारते हो। तुम किसे आदमी हो? उसका मर रहा तो भी वो बालक खातर जो थम हमने जेल भेजोगे। तो क्या करा? क्या करोगे वो? आगे और किमें करो थमे? और तो कारनामे करोगे? क्या फायदा इन चीजा का? तड़के इसने मार दोगे तमी, जमीन खातर और रुपया खातर। अगुआ के नहीं ले ले उरे, और या नहीं रह अड़े। बेशक भेज दे तो बाबू जेल में, यो काम तो होना है। अब भेजूंगा तो, तम के जाणो सो? मैं ना रहूं अड़े। हाँ। सीधी बात है। घर पे आगे ना ले। ना, उरा पुलिस आओगी ना, तो तन्ने घसड़ा के ले जा। कित्ते जा तू? तो बाबू, मारा मैं इनको सुन, आके, अकाला आ गया, अकाले काम करो इसके। भाई। मेरी आंख्यां दूर हो जाओ। मैं माफी मांगू हूँ आरजू की तरफ से, उसने इतनी बड़ी गलती करी सै। उससे भी बड़ी गलती आपने करी है घर ते निकाल के। ना। जे सारी चीज सही सलामत चाहो हो, तो जाके दोनों ने लियाओ। के फायदा, वो सीधी कहने लाग रही सै। बोला, फिर करांगे यो काम। कोई बात ना। उनका कलाकार ने लाग जा रही थी। कोई ना, तो अपना गैल करेंगी, कर लेंगी, मारेंगी, इस तै बत्ती कुछ ना करे ना। मेरी बराबर की बात जो कट रही है, अरे बालक उल्टा आ जाएगा, तो हमारा उल्टा आ जाएगा हमारा भाई। अर बेटी तेरे पे इतने जुल्म करे, अर फिर तू उनकी मेर ले सै, किस माटी की बणी है तू? ना बाबू, फिर मेरे ते भी ना रहा जा इस घर में। के तो उनने ले आओ, ना फिर मैं भी चली जाऊंगी। इसी बात करे तो ना, दीपक ने जो करया है, सही करया है। और आज इस बालक खातर यो ही सही है। जिस दिन उनका अक्कल लाग जाएगी, उनने उल्टे ले आवांगे। पर इस बालक ने सही सलामत पैदा होने दे। हाँ। हाँ बेटी, यो काम भी कर देंगे, तू चिंता ना करे। तेरा तो देख कितना नरम दिल सै। अरे इसी होया करे बहू। अरे वो तो हत्यारण सै, वो के बहू सै। ठीक है बाबू। जिंदा जी जी मार दिया उनने, बेशर्मान। चलो, भगवान देगा उनने उनकी सजा भी। जा स्याणी, संभाल ले। आ जा बेटा।